सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 3 सबक 4 बैक्टीरिया ॾोहिटनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो जेनेटिक इंजीनियरिंग में बैक्टीरिया खे तमामु घणो इस्तेमालु कयो वेंदो आहे ऐं जेको बायोटेक्नोलॉजी आहे उन जो बुनियादु तसर कयो वेंदो आहे बैक्टीरिया खे। सो हिन सबक में असां बैक्टीरिया जे बारे में कुझु ॾिसंदासीं ऐं गौर कंदासीं त बैक्टीरिया आख़िर आहिनि छा, उन्हनि जूं कहिड़ियूं ख़ुसूसियतूं हूंदियूं आहिनि ऐं उहे कीअं मल्टीप्लाई थींदा आहिनि, यानी उन्हनि जी अफ़ज़ाइश कीअं थींदी आहे। ॿारो बैक्टीरिया जे बारे में असां घणी कुझु ॿुधो आहे ऐं नालो बि असांखे बार बार ॿुधण में ईंदो आहे। आख़िर बैक्टीरिया छा आहिनि? बैक्टीरिया अंग्रेज़ी जो लफ़्ज़ आहे जेको सिंगुलर में बैक्टीरियम, पर घणा जेकॾहिं प्लूरल में आहे त उहे बैक्टीरिया आहे। असांखे ख़बर आहे त बैक्टीरिया दरअसल जरसूमा यानी जर्म्स आहिनि, यानी नंढा हयातियात आहिनि। ही हिकु घरड़ा जानवर आहिनि। दीज़ आर यूनिसेलुलर ऑर्गेनिज़म्स। ही तमामु नंढड़ा आहिनि ऐं ख़ूर्दबीनी सां ॾिसण में ईंदा आहिनि। दीज़ आर वेरी स्मॉल एंड विज़िबल थ्रू माइक्रोस्कोप। ही हर हंधि मौजूदु हूंदा आहिनि। दीज़ आर प्रेज़ेंट एवरीवेयर, यानी ज़मीन ते, हवा में, पाणीअ में, एतिरे क़दुरु जो असांजे जिस्म जे अंदरि बि मौजूदु हूंदा आहिनि। पर सभु बैक्टीरिया हानिकारक न हूंदा अथव। नॉट ऑल द बैक्टीरिया आर हार्मफुल। असां इहो सम्झंदा आहियूं त बीमारियूं था फैलाइनि, असांखे बीमार था कनि, तकलीफ़ था ॾियनि, पर ईअं न आहे। ॿारो घणेई बैक्टीरिया अहिड़ा आहिनि जेके इंसान जे फ़ाइदे लाइ आहिनि। असांजे जिस्म में जेके रहनि था बैक्टीरिया उहे बि असांजे फ़ाइदे लाइ आहिनि। मिसाल तौरु जेकॾहिं असांजे जिस्म में बैक्टीरिया न हुजनि त असांजो हाज़मे जो सिरिश्तो मुकमल कोन थींदो। असां जेको खाऊं था उहो असांखे हज़म न थींदो। उहे बैक्टीरिया जेके असांखे हाज़मे जे में मदद ॾींदा आहिनि उहे प्रोबायोटिक फूड्स में हूंदा आहिनि। ऐं प्रोबायोटिक फूड जेके आहिनि उन में आहिनि अचार थिया, चटणियूं थियूं, लस्सी थी, दही थी, पनीर, चॉकलेट, दही बड़ा बि जेका आहे उहे प्रोबायोटिक फूड में अथव, ऐं सूप, इहे सभु प्रोबायोटिक फूड में आहिनि। सो इहे सभु गुड बैक्टीरिया आहिनि। असांखे ख़बर आहे त बैक्टीरिया हिकु घरड़ा जानदार आहिनि, यानी हुन में हिकिड़ो ई जीव घरड़ो हूंदो आहे। अचो त असां हिनखे एनिमल सेल सां या जानदार जे जीव घरड़े सां, जानवर जे जीव घरड़े सां मुक़ाबिलो करे ॾिसूं ऐं ॾिसूं त ॿिन्ही में कहिड़ो फ़र्क़ु आहे। जेकॾहिं असां जानदार जो जीव घरड़ो जानवर जो ॾिसूं त उन में असां ॾिसंदा आहियूं तमामु घणा ऑर्गेनेल्स आहिनि जेके साइटोप्लाज़्म में ॿुधल हूंदा आहिनि। अहिड़ी तरह बैक्टीरिया सेल में बि सेल वॉल जेका आहे या हूंदो आहे, जंहिंखे सेल मेम्ब्रेन चवंदा आहियूं, उहो हूंदो आहे। सेल वॉल, सेल मेम्ब्रेन हूंदा आहिनि। न्यूक्लियोइड हूंदो आहे जेको, क्रोमोसोम्स हूंदा आहिनि अंदरि। उन में बि अंदरि साइटोप्लाज़्म हूंदो आहे, रिबोसोम्स बि उन में हूंदा आहिनि ऐं उन में उन खां अलावा प्लाज़मिड्स बि हूंदा आहिनि ऐं मेसोसोम्स बि हूंदा आहिनि। पर ॿिया घणियूं शयूं जीअं माइटोकॉन्ड्रिया थियो, लाइसोम थियो, न्यूक्लियस यानी मर्कज़ थियो, उहे बैक्टीरिया जे जीव घरड़े में मौजूदु कोन आहिनि। वधीक तफ़सील सां ॾिसजे त बैक्टीरिया जे जीव घरड़ा जेके आहिनि उन्हनि में कोई मुनज़्ज़म मर्कज़ कोन हूंदो आहे। उन जो DNA ॿियनि ऑर्गेनल सां गॾु साइटोप्लाज़्म में तरंदो रहंदो आहे। हुनजो ऑर्गेनल आहे क्रोमोसोम, उन में जेको आहे ॿियनि ऑर्गेनल सां गॾु ई तरंदो थो रहे, मर्कज़ कोन्हे। DNA जी हिकु पटीअ में हेठियां जीन्स हूंदा आहिनि, जियापे जो, वाध वेझ जो ऐं पैदाइश जो। इन हिकिड़ी पटीअ में सभु जीन्स हूंदा आहिनि। क्रोमोसोम्स DNA जे जीव घरड़े में जे विच में मुंझियल धागे वांगुरु हूंदा आहिनि। उहे हिकु वॾी डिघी पटीअ जा हूंदा आहिनि। जीअं ॾिसो था, इहे हिकिड़ा मुंझियल धागे वांगुरु वॾी डिघी पटी आहे। उन खां सवाइ जीव घरड़े में DNA जा नंढा टुकड़ा बि शामिल हूंदा आहिनि, उनखे असां प्लाज़मिड चवंदा आहियूं। हीअ जेके गोल ॾिसो बि था, इहो बि DNA जो हिकिड़ो टुकड़ो आहे, हिनखे असां प्लाज़मिड चवंदा आहियूं। इहो बि DNA जो टुकड़ो आहे। सेल डिवीजन दरअसल नए ऑर्गेज़म खे वजूद में आणींदी आहे। या जॾहिं सेल डिवीजन थींदी आहे त हिकिड़ो नओं जानदार ठही वेंदो आहे। छो त हिकिड़े सेल वारो आहे न, त नओं सेल ठहंदो त ॿ जानदार ठही वेंदा ऐं इहो ई संदनि अफ़ज़ाइश जो अमल आहे। DNA रेप्लिकेशन यानी नकुल तयारु करण में प्लाज़मिड्स बग़ैर क्रोमोसोम्स जे बि नकुल ठाहे सघनि था, यानी रुॻो ई प्लाज़मिड्स हिन क्रोमोसोम खां सवाइ बि नकुल ठाहे सघनि था। असां बैक्टीरिया जी अफ़ज़ाइश यानी हिकु मां ॿ बैक्टीरिया ठहण जो असां ॾिसूं त कीअं थो थिए। छो त सिंगल सेल आहे, उहो हिकिड़े सेल खां स्टार्ट थो थिए अमल। सेकेंड फेज़ में बैक्टीरियम स्टार्ट टू रेप्लिकेट ऑल ऑफ द इंटरनल पार्ट्स ऑफ द सेल, यानी उन जे अंदरि जेके ऑर्गेनेल आहिनि उन्हनि खे रेप्लिकेट करणु शुरू थो थिए। ऐं जेको सेल वॉल आहे, उहा मेम्ब्रेन, उहो थोरो डिघड़ो थी थो वञे ऐं सॼो जीव गलो डिघड़ो थो थी वञे ऐं असांखे ॿ नकुल उनजे ऑर्गेनेल जा मिलनि था।
अॻे फेज़ में द इंटरनल पार्ट्स ऑफ द सेल डिवाइड कंप्लीटली, उहे जेके नकुल ठाहे उहे ॿई पाण में अलॻि था थी वञनि, पर अञा बि हिकिड़ो जीव घड़ो आहे ऐं अञा बि टिकड़ो थी थो वञे। उन खां अॻे मरहले में द बैक्टीरिया डिवाइड कंप्लीटली, वन हैज़ नाउ बिकम टू, सो हिकु सेल मां ॿ सेल असांखे मिली था वञनि। सो अहिड़ी तरह बैक्टीरिया जी अफ़ज़ाइश थी थिए। बैक्टीरिया जी अफ़ज़ाइश जेका चइनि मरहलनि में थिए थी, उन में हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि आहे जो उहा तमामु तकड़ी थींदी आहे। हिते कदुर जो कुझु बैक्टीरिया जेके उन्हनि खे मुनासिबु माहौल मिली वञे ऐं ग़िज़ा मिली वञे त उहे 20 मिंटनि में हिक खां ॿ थी वञनि था। सो हाणे जेकॾहिं 20 मिंटनि में हिक खां ॿ थिया त हिकु कलाक खां पोइ छा थींदो जो उहे 8 थी वेंदा, पर 6 कलाकनि खां पोइ उहे केतिरा थींदा, 2,62,000 थी वेंदा। भला 24 कलाकनि में केतिरा थींदा जेकॾहिं सॼो ॾींहं असां लॻायूं? इन 24 hours वन बैक्टीरियम मल्टीप्लाइज़ टू, हाणे हीअ अदद एॾो वॾो आहे जो मां हिनखे पढ़ी बि कोन थो सघां, सो अचो त हिनखे थोरो थोरो करे पढ़ां। हिते 100, 1000, लख, करोड़, अरब, खरब, हाणे हिन खां अॻियां त मां पढ़ी बि कोन थो सघां। सो अॻियां कयां, हिते खरब, ही उन खरबनि जा हज़ार थिया, खरबनि जा लख, खरबनि जा करोड़ ऐं खरबनि जा अरब थिया। सो इहो मां चई सघां थो त 47 अरब खरबनि खां बि वधीक हिकिड़े मां ठही था वञनि बैक्टीरिया 24 कलाकनि जे अंदरि अंदरि। ॿारो बैक्टीरिया जो मदाफ़ती निज़ाम बि क़ाबिल गौर आहे। सभु जानदार जंहिंमें बैक्टीरिया बि शामिल आहिनि, असां बि शामिल आहियूं, जानवर, ॿूटा, उन ते वायरस जेको आहे उन ते हमलो कंदा रहंदा आहिनि। जॾहिं वायरस कंहिं जानदार ते हमलो कंदा आहिनि त उहे पंहिंजो DNA सीक्वेंस उन जानदार जे DNA में दाख़िल कंदा आहिनि या कोशिशि कंदा आहिनि। बैक्टीरिया उन हमले खां बचाव लाइ हिकिड़ो अहिड़ो इंज़ाम इस्तेमालु कंदा आहिनि जेके उन अणॼातल DNA सीक्वेंस खे कपे ऐं ॿाहिरि फिटो करे छॾींदा आहिनि। उन एंज़ाइम खे रिस्ट्रिक्शन एंज़ाइम चइबो आहे, उनखे मालिक्यूलरी कैंची यानी मालिक्यूलर सिज़र जो नालो ॾिनल आहे। सो हीअ जेकॾहिं ॾिसो त DNA में हीअ जेकॾहिं ॿाहिरियों सेल आयो त इहे मालिक्यूलरी कैंचियूं जेके आहिनि, मालिक्यूलर सिज़र्स या रिस्ट्रिक्शन एंज़ाइम्स, उनखे कटे ऐं ॿाहिरि उछलाए था छॾनि। To defend themselves from viruses, bacteria evolved molecular scissors called restriction enzymes. Restriction enzymes recognize and cut specific patterns of DNA sequence. ॿारो इन ते असां पंहिंजो अॼोको सबक़ ख़तमु था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।